बिहार में एगो नया रोग चलल बा जोना के नाम है मोतियाबिंद। मोतियाबिंद सुनले हो खो? मोतियाबिंद नहीं सुनले? जेकरा मोतियाबिंद हो जाला ना बूढ़ आदमी के तो नजदीक के लौकेला, दूर के ना लौके। लेकिन जेकरा मोतियाबिंद हो गई ओकरा सब दूरे के लौकता, नजदीक के लौकते नहीं। तो बिहार में जितना आदमी के मोतियाबिंद हो गई बा ओकरा लौकता पाकिस्तान, चाइना, मोदी जी के 56 इंच के सीना और आपन भाई के आपन लड़का के खैला बिना सीना सिकुड़ाइल बाई नहीं के लोग। अब गवा में का हाल बा? ए भैया रोड इतना खराब बा कि कोई के प्रसव के पीड़ा होता तो जाता तो आदमी आधे में मर जाए, उनका वो नहीं खेल। तो मोदी जी के मालूम बा कि जब तक बिहार में मोतियाबिंद बा तब तक चिंता के कोनो कारण नहीं के। जनता फिर जाए उहे कमल पर बटन दबाई।